उतरा। आ गई नहीं है? हाँ उतरा ना, अभी ले तेरा नजर नहीं खेवत का। उतर रे, है आवा। हाँ ये कुतुब मीनार दिल्ली के। है ये कुतुब मीनार? हाँ ये हाँ। बड़ा जल्दी रवा दिल्ली लेके चलाई नी, एको गो स्टेशनो ना भेटल। अरे हम तोरा के खुद परिया रास्ता लेनी शॉर्ट काट। हाँ देखो मेन रोड हौ बा जवन पुल बानू ओ माहे अगर आई तू तो 4-5 गो स्टेशन तोरा मिल जाइत। आ मेन रोड हो माहे बा तो मैं तेल गाड़ी में ज्यादा जरित, वही चलते तोरा के शॉर्ट काट लेके आनी। हाँ कुतुब मीनार के पिछवाड़ा से देखावत तनी, बुझलू? अच्छा आउ ई सब ईंटा काहेला है? अरे मोदी सरकार बनल बा तो कुतुब मीनार के ऊंचाई दुगुना करवावता, वही से इतना ईंटा गिरल बा। अभी एमे काम लागल बा, बुझलू? अच्छा हाँ